हेलो हाय फ्रेंड्स आमर आज चूना गुटा हूँ पिठा करा हम देखु आम चूना गुटुचु देखु चूना गुटा हूँ हेमंत दस्तार चूना गुटी सारा पर आम आज पिठा कर गोटे प्रकार पिठा हम आपण मैंने देखु गोटे प्रकार पिठा आए पिठा मैंने जानते कि न जानते आम यहाँ आम भाषा कहते ये गाँवी भाषा पंगुडाल पिठा पिठा कहते से पिठा आज तैयारी कर पप्पू अब आसू गलु खाइयो तो बारी गुड़ गुड़ पड़े ताहे पिठा करा हम पड़ला पप्पू बोलछा बोलतो खाल देखु आलो देखो बरा हाय फ्रेंड्स देखो बाबा चावल कुटुचंती साना चावल चुरुचंती जंतुन करचनी देखंतु पानी पड़ीछे गुड़ पड़ीछे गुड़र पाग धरा होची वर्तमान इथिरे एबे हेला परे बना हबो देखंतु किन कुटा होची एंदी चलेबे एमती पूरा फाइन आसिया पड़ियो देखंतु पूरा फाइन आसियो गुड़र पाग हे गलानी वर्तमान एडा सरला मा पाग बनै देले साडे कुटा भी सरी गलानी चावल सान भाई चलेबा भी खत्म हो गलानी देखंतु पूरा पाग हो गला एथर हमें नुआ पिठा बनेबू जोटा कि आपण माने जानि नांती मुगडाल पिठा मा बनउचंती आमे सुननथिलु केबे फर्स्ट टाइम में सुनुछु आजी मा बनेले मुगडाल पिठा हमें खाइबू मो बड़ भाई को फेवरेट पूरा तांकर फेवरेट होची मुगडाल पिठा देखंतु हमर चुल्ली रे बना होची टेस्ट लागे बोली पानी गरम हो गला बोल आ ताहेर उजड़ा हला पानी ढला हला घाटा हबो पाग बना हबो तो खाया पड़ खाया रानी पका हबो एबे अरे मिसाई जना बे हेड हेड खाया खरो डिवाल सोडा उठना दिला दीदी बाबा मिसाई नहीं पूरा मिसा पानी पानिया कर सोडा सोडा पका हला हाथ आड़ पकड़ ये फल पड़िया पागल हेला बढ़िया हला घाट दे बाहर करे बसा होची तुलसी पत्र बुनाइछि अरे मिसा होची तेल पका हबो तू
ହେଇଗଲା। ଛାଡ଼ ପଡ଼ିଛୁ ଦେଖନ୍ତୁ ତେଲ ଗରମ ହେଇଗଲା। ଚନ୍ଦ୍ରାଟା ହଉଛି ଆମ କୋଉଟା ତେଲ ଗରମ ବେଲଟା ହେଇଛି ଏଇଟା ନୁ ଛଣା ବାବା ଏ ବା ଛଣା ସେ ଆଣିଛି ଗୋଟେ ଆଣିଛି ସେ ଗୋଟେ ଆଣିଛି ଏଥର ଯାହାରି ଆଉ ଥରେ କାହିଁ ଉଠିଲେ ମା ପିଠା ପକାଉଛନ୍ତି, ବାବା ଛାଣୁଛନ୍ତି। ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦିଅନ୍ତୁ, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ଲାଇକ୍ କରିଦିଅନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣଙ୍କ ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଅଛନ୍ତି ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦିଅନ୍ତୁ, ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ, ବେଲ୍ ଆଇକନ୍ ଅନ୍ କରି ଅଲ୍ କରିଦିଅନ୍ତୁ। ଦେଖନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ପିଠା ତୟାର ଗୋଟେ ଗୋଟେ କାଢ଼ିବାକୁ ପଡ଼ିବ, ଗୋଟେ ବାହାର କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଦେଖନ୍ତୁ କି ଏମିତି ଗୋଟେ ବାହାର କରିକିରି ତେଲ ଟିକେ ଛାଣିବେ। ରଖିବାକୁ ପଡ଼ିବ ସାଇଜ୍ରେ। ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦିଅନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣମାନେ କହିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି କମେଣ୍ଟରେ ପଚାରିବେ, ମୁଁ କହିଦେବି। ପଡ଼ିଯିବ ଆଉ ବାବୁରା ଯା ସେତିକି ବାବୁ ତା ତ ନୋଟୁ ତୁ କ'ଣ ହଁ ରଖିଲେ ମୁଁ ଆଉ ଫିଲ୍ କରିବି ରଖିଲେ ମୁଁ ଫିଲ୍ କରିବି। ଖସି ଦଉନୁ ବା ଏତେ ଗୋଟେ ଯିବା
କେମିତି ହବନ ଦେଲା ଦେଖନ୍ତୁ ଏଇଠି ଚୁନା କଂସା ପିଠା ଛଣା ହେଉଛି ପିଠା